राज्य सरकार ह बेरोजगारी भत्ता देहे के करिस ऐलान, जेला लेके अब सियासत हे जारी। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह कहिस के हर साल के बेरोजगारी भत्ता हिसाब पहिली मांगबो। सरकार 4 साल के बेरोजगारी भत्ता दय। सरकार ह वादा करे रहिस, ओकर हिसाब ले पहिली पेमेंट हो, फेर आगे देखबो। कवर्धा के पोड़ी चौकी क्षेत्र के ग्राम बघर्रा म बारात म अचानक डीजे बंद होए म शराब के नशा म एक युवक ह करिस विवाद अउ ब्लेड ले रेतिस अपने गला। 112 के टीम ह युवक ल गंभीर हालत म बोडला सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म कराइस भर्ती, जिहां चलत हे इलाज। राजधानी रायपुर के एम्स अस्पताल म कर्मचारी मन करिन हड़ताल, 800 कर्मचारी मन कामकाज करिस बंद। हाउसकीपिंग अउ सफाई के हे कर्मचारी, कर्मचारी मन के हड़ताल ले कामकाज होइस प्रभावित, कर्मचारी मन शोषण करे जाए के लगाए हे आरोप। राजनांदगांव के छुरिया थाना क्षेत्र म पुलिस ह ग्राम पैरी टोला स्कूल के प्रधान पाठक जाकेश साहू ल करिस गिरफ्तार। अवैध वसूली बर सहायक औषधि नियंत्रक ले 2 लाख रुपया के मांगे के हे आरोप। आरोपी ल न्यायिक हिरासत म भेजे गइस जेल। बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र के जुनवानी स्कूल म गणतंत्र दिवस म शिक्षक शराब के नशा म पहुंचिस स्कूल। नशा म देख ग्रामीण मन मचाइस हंगामा। मामला म डीओ ह संकुल प्रभारी रामसागर कश्यप ल करिस सस्पेंड। कोरबा शहर के बीचों बीच स्थित टीपी नगर स्टेडियम मुख्य मार्ग म एक के बाद एक लगभग नौ ठेला, गुमटी अउ दुकान म लगिस भीषण आगी। लोगन आगी लगे के सूचना फायर ब्रिगेड ल दिस, लेकिन जब तक दमकल कर्मी उहां पहुंचिन, आगी ले दुकान जल के हो चुके रहिस राख। सरगुजा पुलिस ह अंतर्राज्यीय ठग गिरोह के करिस भंडाफोड़। मामला म चार आरोपी मेरठ, उत्तर प्रदेश ले करे गइस गिरफ्तार। आरोपी मन तीर ले बाइक, चार मोबाइल, 75 ग्राम सोना अउ 14,000 रुपया नकदी बरामद। शादी के झांसा देके युवती ले दुष्कर्म करइया आरोपी ल दुर्ग पुलिस करिस गिरफ्तार। दुष्कर्म करे के बाद भाग गए रहिस विदेश। विदेश ले आत ही पुलिस ह आरोपी पवन सिंह गोड़ निवासी झगराखंड, जिला मनेंद्रगढ़ ल मुंबई एयरपोर्ट ले करिस गिरफ्तार। जांजगीर चांपा के नैला रेलवे स्टेशन के प्लेटफॉर्म के बीच एक युवक के मिलिस शव। मृत युवक के जय किशन साहू के रूप म होइस पहिचान। शुरुआती जांच म आत्महत्या करे के बताए जावत हे बात।